बताया है, एक समय की बात है, दादा लक्ष्मी चंद कहीं पे सांग कर रहे थे। सांग करते करते 12-1 बज गया, पब्लिक में तै एक लड़का खड़े होकर न्यू बोला, "दादा, आज तो बारिश ज्यादा ही आ रही है।" कहने लग्या, "दादा, आज के बारे में आपने तो बहुत अच्छी अच्छी बातें सुनाई, लेकिन जो आगे घोर कलयुग आएगा, उसके बारे में हमें कुछ बताइए।" तो दादा ने उसी वक्त एक सुंदर बात लिखी और उस लड़के को सुनाई। और वो बात कौन सी थी, आइएगा सुनिएगा किस प्रकार से आज के जमाने में जो हो रहा है, वो 50 साल पहले दादा लक्ष्मी चंद लिख के गए और वही आज हो रहा है। और कवि ने के लिखा कि किस प्रकार से संस्कृति बदल जाएगी, क्या क्या बदल जाएगा, आइएगा सुनिएगा एक रागनी के माध्यम से। हे रे नया रंग और नई रोशनी, और नया जमाना आवेगा। बताया कवि ने कि नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा। और कौन से इंसान जो है टोहे तै ना पावेगा। सुनिएगा। ए रे जती सती सतवादी माणस टोहे तै ना पावेगा रे। जती सती सतवादी माणस टोहे तै ना पावेगा। ए रे नया रंग और नई रोशनी रे नया जमाना आवेगा। जती सती सतवादी माणस टोहे तै ना पावेगा रे। जती सती सतवादी माणस टोहे तै ना पावेगा। नंबर 1 के माध्यम से कवि ने बताया कि किस प्रकार से क्या क्या बदल जाएगा। सुनिएगा नंबर 1 के माध्यम से। हाँ। ए रे मात पिता और भुआ भाण का, मात पिता और भुआ भाण का आदर मान रहे कोन्या। मदिरा नशा मांस का खाणा, शुद्ध जल पानी रहे कोन्या। वेद शास्त्र रामायण गीता का भी ज्ञान रहे कोन्या। गऊ गोमती रे गायत्री का ए रे लोगो ध्यान रहे कोन्या। गऊ गोमती गायत्री का लोगो ध्यान रहे कोन्या। पंडित विद्वान रहे कोन्या रे, पंडित विद्वान रहे कोन्या, रायण सूतर करवावेगा। जती सती सतवादी माणस टोहे तै ना पावेगा रे। जती सती सतवादी माणस टोहे तै ना पावेगा। ये बात साधो की। हाँ। ओ भाई, मारो रे। प्रेमी सज्जनों, भगवान ने सिर्फ इंसान बनाया, लेकिन इंसान ने क्या क्या चीज बना दी, सुनिएगा नंबर 2 के माध्यम से। हे रे वरण बह गया, हे रे वरण बहगे चारों छतरी, शुद्ध विपत्री बाणिए। चारों वरण धापण में रहे, धन की गैल जाणिए। करणिया मरे कलयुग में, जीवे जहरी खाण रे। ऊतां के ऊत, ऊतां के ऊत कहावेंगे जो गंगा बिच नहाणिए रे। ऊतां के ऊत कहावेंगे जो गंगा बिच नहाणिए। उस गंगा जी की परवाह के ना हो, उस गंगा जी की परवाह के मारे कुणिए गोते लावेगा। टोहे ते ना पावेगा रे। जति सती सतवादी माणस टोहे ते ना पावेगा। आगे तो इतनी हद हो जाएगी प्रेमी सज्जनों, इतनी हद हो जाएगी कि दादा और पोते का खून भी नहीं मिलेगा। पता नहीं कहाँ का बीज कहाँ मिलेगा। लव मैरिज होने लग जाएंगी तो पता ही नहीं चलेगा किसका बेटा है वो। पता नहीं कहाँ का सिस्टम कहीं पैदा जाके होगा। और नंबर 3 लिख दिया कवि ने। हाँ। रे बुआ पास, हाँ। रे बाई पास बहन बैठेंगी, साली रोटी पोवेगी। बहू दरोगा हुक्म चलावे, ये सासू बर्तन धोवेगी। पति ने छोड़ के, पति ने छोड़ के बीर भाज जा, नया ठिकाना टोवेगी। दादा पोते का, दादा पोते का खून मिले ना, रे इस तलक हद होवेगी। दादा पोते का खून मिले ना, इस तलक हद होवेगी। रे नकली पौध चढ़े घर घर में, नकली पौध चढ़े घर घर में, असली बीज खो जावेगा। जति सती सतवादी माणस टोहे ते ना पावेगा। प्रेमी सज्जनों, पहले का जो जमाना था, बहुत ही अच्छा जमाना था। जब अपनी माताएं बहनें खाना भी बनाती थी, तो पहली रोटी गऊ के लिए निकालती थी और लास्ट की रोटी कुत्ते के लिए। लेकिन आजकल आली के करेंगी, पहली रोटी, जब सुबह का समय होता है, पतिदेव को ड्यूटी पे जाना होता है, सुबह सुबह उसका टिफिन में सरका दे, बेचारा सारा दिन गऊ बण्या हांडेगा। और लास्ट की रोटी के तो खुद खा जा, के सासू ने खवा दे, सारा दिन कुत्ते की तरह हाँ, हाँ, ये रखेगी। लेकिन आजकल के तो साधु भी इसे हो गए। साधु किसे हो गए बता दूं? साधु नहीं, स्वादु हो गए। आइएगा, नंबर 4 लिखा कवि ने, कत्ती तोड़ के रख दिए थे। हाँ, हाँ। हे रे गऊ ब्राह्मण, हाँ। हे रे गऊ ब्राह्मण साधु की सेवा कम तै कम हो जागी। सिगरेट बीड़ी चाय पीवण की या ते आम रस्म हो जागी। ये इब तै मरदी, ये इब तै मरदी खसम बण रे फिर बीर खसम हो जागी। सिगरेट बीड़ी, सिगरेट दारू, चाय पीवण की या ते आम रस्म हो जागी रे। सिगरेट बीड़ी।